कमला बाई। कोन गाँव रथस? दर्रापारा। अच्छा, कतक हे तोर उमर, कतक हे? ओला का जानहूँ, मैं तो पढ़े नहीं कि नहीं। पढ़े नहीं हस? हाँ। अच्छा, तुँहर घर मउहा सुखोए दुआर में, हाँ। त मउहा बिने ल जाथस कि नहीं जास? जाथों। अच्छा, कतक साल ले जात हस मउहा बिने ला? ए दे 2-3 साल होथे। हाँ। बिनत हों। कतक अकन मउहा मिल जाथे का? ए दे मिलथे कट्ठा 2 कट्ठा। हाँ। ओला बेचथस तहान कइसे करथस? ओला बेच के साग भाजी खाथों। हाँ। अउ काला खाहूँ? अउ बेटा बेटा हवे नहीं? बेटा हवे, नाती हवे। हाँ। तीन झन नाती हवे। ओमन कमाथे नहीं? कमाथे, दू झन कमाथे, एक झन पढ़े ल जाथे। अच्छा। हाँ। अउ तुँहर ये बबा? ओमन दूनों झन जाथे महुआ बीने ले। बबा हवे तुँहर ये बबा, तोर ये बबा हवे? नहीं, खतम हो गे, हाँ। तो महुआ ला बेच के कहीं कुछु लेथन का? हरदी मिर्चा कहीं कुछु लेथो? हाँ, हाँ। हरदी मिर्चा, तेल। अउ खेती किसानी हवे कि नहीं? हवे। कतेक एकड़? 5। 5 एकड़। हाँ। अच्छा, रबी फसल में बोर ओर नहीं है ना? नहीं। इसने बरसात फसल? हाँ, हाँ, बरसा होथे। तो बबा रहे तो बबा सन जास नहीं महुआ बिने ल? जाथों। बबा रहे तब कहा? हाँ। रहे तो जाथों, बिने ल जाथों। अच्छा, अच्छा। दूनों झन जाथों बिने ल। अच्छा, आज का साग खास? आज? हाँ? आज पपीता साग खाए। अरे क्या बात, पपीता साग खा? हाँ। अम्मट में रांधे त भुंजवा में तोर बहू? हाँ, भुंजवा रांधे। भुंजवा में? हाँ। हाँ, कइसे लागिस हो? हमला बने लगथे। हमन खाथों। का नाम दाई तोर? महादई। कोन गाँव रथस? दर्रापारा। अच्छा, तोर दुआर में बहुत अकन महुआ सुखो हे, त के ठन रुख हे तोर इहाँ? चार ठन। कतक अकन हो जाथे साल भर के महुआ? हो जाथे चार पाँच। चार पाँच का? हाँ, कट्टा। कट्टा? हाँ। ओला बेचथो? कतक किलो जाथे? अभी तो 30 हवे। हाँ, त ओला बेच के का लेथो, का का करथो? चाउर दाल लेथन, कपड़ा लत्ता लेथन। अउ बाकी समय काम, अभी महुआ बिनथो गर्मी में, ओकर बाद बाकी समय का करथो? ओकर बाद पान टोरथन। अच्छा, अउ बरसात में? बरसात में निंदई कोड़ई, थरहा जगई। खेत खार के? हाँ। नाती पंथी के झन? ए दे, दू झन नतनीन। बेटा मन का करथे? बेटा कमाय ल जाथे। अच्छा। तो महुआ में बने फायदा नहीं होथे? होथे। हाँ। अब भाव रथे तो होथे, अब नहीं रहे तो नहीं होय। अरे सुखो के बेचथो कि कच्चा बेचथो? सुखो के। जय जोहार भैया। जय जोहार। का नाम तोर? अगस्ती राम। कहाँ रथस? दर्रापारा। अच्छा, तोर दुआर में बहुत महुआ सुखो हे। हाँ। तो के ठन रुख हे तोर महुआ के? 10 ठन हे। तो 10 ठन महुआ रुख के कतक अकन होथे महुआ? वो हो जाथे, मतलब, दू तीन, तीन चार धमेला हो जाथे, कोनो दिन दू पाँच धमेला भी हो जाथे। अच्छा, कुल सबो दिन में बिनथस, ओकर बाद कतका हो जाथे? कुल टोटल वैसे हो जाथे 2-2.5 कुंटल बिन जाथे। ओमे साल भर के खर्चा चल जाथे कि नहीं चले? ओतका कहाँ चली सर? नहीं चले? नहीं चले। त अउ का काम करथस? बस धान खेती किसानी करथन, ओकर बाद अंतर बनी बुती। अच्छा। हाँ। उही में अपन परिवार पालथस? हाँ, मजबूरी से, मजदूरी से ज्यादा।